जेके ज़ुल्म ज़्यादतियूं असां सिंधियुनि सां कयूं वयूं आहिनि, इहा तारीख़ जो वॾो हिकु हिसो करे बाप बणिजी वियो आहे। असां सम्झूं था त पंजाब हिकु ख़ैरी साज़िश मनसूबा बंदी तहत ताक़त जे ज़ोर ते खोज जे आधार ते पंजाब जी अखिलत जे ज़ोर ते सिंधी कौम खे गुलाम बणाए असांखे पंजाब जी कानून बणायो वियो आहे। असांजो पंहिंजी धरतीअ ते अॼु को हथियार न रहियो आहे। असां मुकमिल तरह बेवस ऐं लाचार बणी चुका आहियूं। भली हुजनि, जमूरतूं हुजनि, ख़ुदमुख्तियारियूं हुजनि, सभु धोखो आहे, बदमाशी आहे। पंजाब जे मुफ़ादनि खे नाफ़ुज़ करण जे लाइ हिकिड़ो नओं रूप आहे। असीं हाणे चऊं था त पाकिस्तान में भली झील जूं नदियूं वहाईंदा, माखीअ जूं नदियूं वहाईंदा, पर पाकिस्तान में सिंधी रहण जे लाइ तयारु कोन्हनि। हीउ पाकिस्तान सभिनी पुछड़नि जी जड़ आहे। उन करे असां ऐलान था कयूं त ही सैयद जो क़ाफ़िलो, ही आज़ादी जो मार्च जारी रहंदो। 15 मार्च ते नवाबशाह में जेको ज़रदारी चए थो त न खपे असांखे पाकिस्तान खपे, उन जे ॻोठ में वञी ॿुधाईंदासीं न खपे जो नारो बुलंद करे सॼी दुनिया खे ॿुधाईंदासीं त पाकिस्तान ख़तम थी चुको आहे। न रहंदो, तोड़ींदासीं पाकिस्तान, तोड़ींदासीं।